chasing the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I देखंतु एबे हम पाखरे आसे एक iQOO रो नुआ फोन जाके बे रिसेंटली मध्ये लॉन्च हेचे एकदम जबरदस्त फोन आपण फोन देखले एकदम देखंतु केते सुंदर एकदम पूरा चमचमका वा कलर देखि परथे एकदम मस्त रहै छै फोन टी तबे ए फोन टी खासियत कोन जानछंती जाके फोन रो आज पर्यंत कोनोसी कंपनी देइ नांती एमिति प्रोसेसर स्नैपड्रैगन रो 4th जनरेशन प्रोसेसर जाके ऑक्टा कोर प्रोसेसर होइछि कौन से स्मार्टफोन रे एमिति केही देना ते का लेटेस्ट प्रोसेसर रहिछि प्रथम तो देखंतु ये होछि से फोन iQOO मध्ये लाखि दिया हैछि Vivo रो सब ब्रांड फोन रो कटआउट देखियो त केमिति जाके कवर iQOO Z6 Lite जार 5G फोन टे ये दमदार फोन टे आपण चले Amazon रो किनि परिबे जतबेला हम ओपन करूछे देखंतु एमिति किछि Amazon रे सेल स्टार्ट हेछि आपण मस्त भाबरे किनि परिबे कम पैसा रे बढ़िया फोन टे एकदम जबरदस्त फोन टे केना प्रोसेसर आर किछि अलग प्रकार प्लस 5G फोन 13000 टंका रे एकदम बढ़िया दमदार फोन टे भितर आपन को चार्जर एठी आसु नै जहा कि आपन को खाली डाटा केबल मिलुछि सिम इंसर्ट करिया पय सिम पिन मध्ये मिलुछि किंतु एथरे कंपनी चार्जर दउनी 18 वाट रो चार्जर आपन अलग नगै परिबे एबे देखंतु आउ सब कोन एथरे आपन किछि लव लेटर कंपनी दे दिछि यूजर मैनुअल पढला भला नहल नै देखंतु ये किछि प्लस आपन एथरे के ट्रांसपेरेंट केस देखंतु कवर मध्ये जाके फ्री रे मिलुछि तबे ये होछि से शानदार फोन टी देखंतु फोन एकदम डिजाइन एकदम मस्त बना है कलर भी बहुत बढ़िया एबे हम चलंतु से दिन ऊपर को नउछि देखंतु वाओ देखंतु ये होछि से चमचम का फोन iQOO रो मध्ये ब्रांडिंग रहिछि देखियो त सुंदर iQOO लिखा है खास कर जो फोन टी कलर है ना बढ़िया देखाउछि कैमरा भी बड़ बड़ दिरा साइज लखाइछि कैमरा मध्ये 5G लिखि दिया हैछि देखि परथबे AI कैमरा 50 मेगापिक्सल रो मेन कैमरा मिलुछि ता मध्ये हम आपन कैमरा देखेबी फोटो कटआउट जो कैमरा कटआउट रहिछि बढ़िया साइड रे वॉल्यूम रकर पावर बटन फिंगरप्रिंट जो देछि साइड वाला दे देछि फिंगरप्रिंट प्लस आपन को ऊपर साइड रे जो सिम इंसर्ट करियो सिम इजेक्ट पय सिम पिन देछि ऊपर बढ़िया फोन टे एकदम बढ़िया लो वाइज जबरदस्त देखा होछि ये साइड रे किछि भी नै तल साइड रे आपन को ईयरफोन लगे पय चार्जर स्पीकर ए सब मध्ये आपन को आसी होछि सबटो बढ़िया ये होछि एक 5G फोन कम पैसा रे प्रोसेसर मध्ये पावरफुल वाला प्रोसेसर रहिछि 50 मेगापिक्सल रो मेन कैमरा रहिछि एबे हम यार कैमरा कथा कहबा जदी बैक साइड जो दुईटी कैमरा रहिछि गोटा रहिछि 50 मेगापिक्सल आउट रहिछि 2 मेगापिक्सल फ्रंट रे आपन को 8 मेगापिक्सल रा कैमरा मिलियोछि तबे यार किछ कैमरा फोटो सैंपल मो उठैछि जहा देखंतु केमिति लागुछि मध्ये निहाती जणाइबे एबे कैमरा कथा कहबा दी बैक रे 50 मेगापिक्सल आउट 2 मेगापिक्सल फ्रंट रे 8 मेगापिक्सल कैमरा रहउछि जतबेला मैं कैमरा ओपन करूछे आपन को नाइट मोड मध्ये देखंतु नाइट मोड पोर्ट्रेट मोड तापर आपन को मिलुछि फोटो तापर आपन को रहिछि वीडियो तापर मोर जेपरि हम क्लिक करबा एठी डायरेक्ट आपन को 50 मेगापिक्सल रा फोटो मध्ये शूट करि परिबे 50 रे क्लिक कले 50 मेगापिक्सल आरंभ हेला जोडा फोटो उठेबे एकदम शानदार मस्त भाबरे फोटो आसे जिवो देखंतु फोटो क्वालिटी एकदम बढ़िया जबरदस्त पूरा ग्रीन ग्रीन देखंतु केमिति मध्ये आछी ठीक अछि घास फोटो तबे किछि फोटो सैंपल मध्ये एई फोन रे म उठैछि जहा मध्ये आपन को देखाउछ देखंतु ये नॉर्मल प्लस पोर्ट्रेट बोर्ड रहिछि फ्रंट रहिछि बैक रहिछि बढ़िया सुंदर मध्ये आपण देखि परथबे ये पोर्ट्रेट केते सुंदर मध्ये फोटो आसीछि फोटो कथा कहबा को पडिबे ने कैमरा एकदम iQOO रो बढ़िया जबरदस्त कैमरा रहिछि 50 मेगापिक्सल आउट 2 मेगापिक्सल फ्रंट रे 8 मेगापिक्सल फोटो क्वालिटी एकदम बढ़िया आपण नेबे माने निराशा हेबेनी मजा आसी जिवो फोटो देखला परे कम पैसा रे बढ़िया 5G फोन टे एबे आसंतु देखिबार सिम जोटा कि देखंतु ये होछि पिन पिन त आपण कंपनी दे दोछि ऊपर साइड रे आ रहिछि सिम इजेक्ट करिया पई जपरे क्लिक करछे देखंतु देखिबा केतोटी सिम कार्ड आपण को छि मिल जाउछि जोटा कि दुइटे सिम कार्ड यूज कर परबे नहले गोटे सिम कार्ड गोटे मेमोरी कार्ड मध्ये आपण एथरे यूज करि परबे आ ए फोन रे 5000 mAh रो बैटरी मिलुछि प्रोसेसर जेमिति कि कहले म पूर्वरु स्नैपड्रैगन रो 4th जनरेशन नंबर 1 प्रोसेसर मिलुछि तबे एथिरे किछि गेमिंग टेस्ट तो निहाती हमरा दरकार आसंतु मु किछि गेम प्ले करके देखैबी ये होछि सबठारो पावरफुल प्रोसेसर वाला जहाँकि स्नैपड्रैगन 4th जनरेशन ऑक्टा कोर प्रोसेसर अछि एथि आपण गेम वगैरह जबरदस्त हाई क्वालिटी वाला गेम खेलबे किछि हबा नै फोन हीट हबा नै हैंग मध्ये जल्दी हबने जे कोन से गेम खेलतो दमदार भरभर की सतरे मजा ही मध्ये मजा आसी जिवो देखंतु मु आपण इसे शूटिंग ठुठु ठुठु आपण जानिथिए तबे आउ किछि रेसिंग गेम
ये भी मध्य आपण हाई क्वालिटी वाला गेम खेली पारे मजा आसीज जोड़ा किसी फोन हबार ना बढ़िया फोन टे लॉन्च होती सबुठ बढ़िया कौन वर्ल्ड एमती प्रोसेसर कहीं लॉन्च करना नुआ आसी प्रोसेसर कम पैसा रे और ये फोन रे हमें सिक्योरिटी कथा कहबा जे आपन को फेस अनलॉक रही फिंगरप्रिंट से भी साइट माउंट वाला रही जोटा कि आपको टेस्ट करके देखेबी केमिति माने ठीक ठाक काम करूछि कि नहीं देखंतु से भी मते जानि परिबे ये भी ठीक ठाक काम करछि देखंतु टच करते केमिति लॉक खोली होछि टच करबा देखंतु केमिति खोली होछि ये भी मते बढ़िया फिंगरप्रिंट जाके साइट रे रहिछि प्लस आर फेस अनलॉक मते रहिछि देखंतु जपरि करूछि ऊपर साइट रे देखंतु एक आइकन रहुछि लॉक खोली होछि ये भी मते बढ़िया भी ठीक ठाक काम भी करूछि तापर एथरे देखिबा हमें एथरे कोन कोन देखो फोन एकदम स्मूथ बढ़िया रही डिस्प्ले ठीक ठाक रही फुल एचडी प्लस डिस्प्ले सेटिंग्स को आसी देखिबा एथरे परफॉर्मेंस कोन कोन रही एथरे फास्ट ऑफ देखंतु फोन टच ओएस 12 मिलिउछि प्रोसेसर जेमिति कहले स्नैपड्रैगन 4 ऑक्टा कोर प्रोसेसर आछि 6GB रैम रहउछि 2GB आपण मध्ये बढ़ाई दे पारिबे एंड्रॉइड 12 मिलुछि 128GB स्टोरेज एबे देखंतु डिस्प्ले जहाँकि निहाती भल रही फुल एचडी प्लस डिस्प्ले रही जिते आप जहाँ भी किसी वीडियो वगैरह देखिए सब ठीक ठाक बढ़िया भी देखा दमदार फोन टे आपड़ चाहिए आमाजन रो किनी पारिबे लिंक डिस्क्रिप्शन देइछु निहाती भाबरे चेक करंतु बढ़िया फोन टे।